दूसर के लिखना, दूसर के पढ़ना, दूसर के बोलना भावत हे। वाह रे बेटा छत्तीसगढ़िया, कहिके बड़ मजा आवत हे। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो झन ला मैं ह अपन ला स्वागत करत हूँ हमर चैनल माटी के मया में। अब हमर जेन छत्तीसगढ़ी भाषा ला लेके एक संदेश यात्रा एमए छत्तीसगढ़ी के द्वारा निकालत हे। हमर जतना एमए पढ़इया संगवारी हे, पंडित रविशंकर के, चंद्रप्रसाद सामने विश्वविद्यालय से हो, जेन मन एमए छत्तीसगढ़ी की डिग्री धारक हे, वो मन ह छत्तीसगढ़ी भाषा ला लेके जन जागरण यात्रा शुरू करत हे। और अपन देख सकत हो पीछे में पूरा एमए छत्तीसगढ़ी संगठन के जेन अध्यक्ष हे अभी के बेरा म ऋतुराज साहू, ओकर संग खास बातचीत करबो और पूरा यात्रा के दौरान आप ला दिखाबो कि हमर यात्रा कहाँ-कहाँ होवत हे और छत्तीसगढ़ी बर जन जागरण के कतका बूता करत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, सुग्घर छत्तीसगढ़ महतारी के हमर मूर्ति हवे कलेक्ट्रेट परिसर म। ओखर सुग्घर राजगीत संग, राजगीत के आरती गावत हमर संगवारी मन ह। संगवारी हो, हमर बीच हे राजभाषा आयोग के सचिव डॉक्टर भरतहरि सर और अभी वर्तमान में राज्य मंत्री दर्जा प्राप्त तेलघानी नाका विकासमंच के जो अध्यक्ष हे माननीय सर, और एक हम जानथन छत्तीसगढ़ी भाषा के विषय में, जेन हमर आज की यात्रा हे ओमा शामिल होइस हे, ओ विषय बर पूछथन। सर, आप मन अभी छत्तीसगढ़ी जेन भाषा हे ओकर संदेश यात्रा हे ओमा शामिल हो, आप मन शासन में हो तो आप छत्तीसगढ़ी के महत्व ला कौन तरह से देखत हो अभी? सबसे पहली तो मैं छत्तीसगढ़ी जो एमए छात्र संगठन के जो यात्रा निकलत हे, मैं सब हमर भाई बहनी मन ला बधाई देत हूँ कि बहुत अच्छा एक संदेश यात्रा लेके छत्तीसगढ़ निकलत हे और छत्तीसगढ़ के हमर जो पावन भूमि हे, घासीदास बाबा जी के पावन भूमि तक ये यात्रा पहुँचही। सबसे पहले मैं आप मन ला सब ला बधाई देत हूँ। संगवारी हो, जानथन हमर बीच हे राजभाषा आयोग के अभी सचिव डॉक्टर भरतहरि सर। सर, अभी जेन छत्तीसगढ़ी बर यात्रा होवत हे, ओखर महत्ता ला आप ह एक राजभाषा आयोग के सचिव हो के नाते आप कैसन ढंग ले देखत हो? बिल्कुल, राजभाषा छत्तीसगढ़ी बने हे तो ओकर प्रयोग भी राज में होना चाहिए। राजकाज में छत्तीसगढ़ी हो, पाठ्यक्रम में भी हो, और साथ-साथ जो आठवीं अनुसूची हे, ओमा भी छत्तीसगढ़ी आए, क्योंकि छत्तीसगढ़ बने हे तो वो भाषा के कारण ही बने हे। मोर नाम जागेश्वर प्रसाद हे। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया बर अपन जीवन समय पूरा काम करे हँव। राज स्थापना, छत्तीसगढ़ी ल राजभाषा दर्जा दिए के बाद में छत्तीसगढ़ी ल पत्रकारिता के अलग जगह के तमाम काम ल मैं करे हँव। सौभाग्य मिले परमात्मा के। जेन हमर छत्तीसगढ़ के पूरा साहित्य ल बगराए के बूता करत हे, आज के यात्रा ल आप कौन सा रूप ले देखत हो सर? नाम ल नहीं पूछे, बता दे। जी सर। मोर नाम रामेश्वर शर्मा हे, छत्तीसगढ़ी के गीतकार हूँ। मोला ये खुशी हे, मन ह गदगद हे कि ऋतुराज साहू के संरक्षण में बोले जाए, एकर सलाह में बोले जाए, जैसे कि सब झन ल सकेल के, वो अतिक बड़े कार्य ल करत हे और एकरे मन के उदिम ले आज छत्तीसगढ़ी भाषा बर सरकार ह तैयार होए हे जो पढ़ाए बर। छत्तीसगढ़ राज्य आंदोलनकारी वरिष्ठ हमर सियान हवे, ओखर ले जानना चाहत हन सर, छत्तीसगढ़ी संदेश यात्रा जेन ह अभी हबरही स्कूल कॉलेज मन में, ओखर महत्ता ला आप मन कोन ढंग ले देखथव सर? सबसे पहली तो आप सबो जो ये उदिम ला उठाए हो, मैं पूरा छत्तीसगढ़ के 2.75 करोड़ के जन जन के ये भाखा भाषा लिखे पढ़े में होय, एकर शुभकामना बधाई देत हूँ। और मैं डॉक्टर उदय भान सिंह चौहान, छत्तीसगढ़ राज्य निर्माण प्रमुख भागीरथ, छत्तीसगढ़ जब तक नहीं बना तब तक मैं घर नहीं गया। यही नगर घड़ी चौक है जहाँ छत्तीसगढ़ महतारी के आज हम छत्तीसगढ़ी के नारा लगाथन। मोला प्रसन्नता है कि जो संकल्प ले रहे हैं मोर साथ सबो, आज वो उदिम ला हमर घर घर के भाखा, जन जन के भाखा, गण गण की भाषा हो, लिखे पढ़े, आगे बढ़े, यही शुभकामना देते हुए मैं ऋतुराज साहू ला और पूरी यूनिवर्सिटी जो हमर एमए के छात्र मन हे, इनके उज्जवल भविष्य के मनोकामना करत हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, सेवा जोहार। माननीय राजभाषा आयोग के सचिव सर अउ राज्य मंत्री तेलघानी नाका विकास मंच के जिन महोदय हे अउ हमर जिनका बड़का साहित्यकार हे अउ पुरखा मन हे, ओमन ह अब ये गाड़ी ला झंडा दिखावत हे, हरा झंडा, जेखर ले गाड़ी ह अब अपन आगू के पड़ाव म बढ़ही संगवारी हो। जय। छत्तीसगढ़ महतारी के जयकारा के संग सुघर। सारागांव स्कूल, अउ हमर बस ह अभी हबरत हे। हमर भोलू भाई हमर स्वागत बर आए हे। अउ ये हमर सुघर बस, जम्मो संगवारी मन हेबे एमा, आप देख सकत हो पूरा ये बस हमर हबरत हे सारागांव स्कूल। अउ जम्मो छत्तीसगढ़ी के भाषा के शोर संदेश ला लेके आगू में ऋतुराज, सही साहू दीदी, सब झन हाय बाय करत हे। अउ आप देख सकत हो पूरे स्कूल में हमन लगभग हमर बस पूरा हबर गे। पड़ाव आप मन के स्कूल हबरे हे और मैं सबले पहले धन्यवाद देना चाहूँ। ये देख लेथव आप मन हा, हमन सारागांव स्कूल पहुंच गे हन। सुघर ऋतुराज साहू, जेन हमर एमए छत्तीसगढ़ी के अभी के बेरा के अध्यक्ष हे, वो अपन वक्तव्य देवत हेबे। जम्मो लइका मन जगह सारागांव स्कूल आप देख सकत हो पूरा। छोटे छोटे नोनी बाबू हो, सब झन मिल के बोलिहा, जय जोहार, जय जोहार, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। जानथो ना छत्तीसगढ़ी ला सब कोई? ये हमर राज्य के राजकीय भाषा हे, एला संवैधानिक रूप से राजभाषा के दर्जा मिले। और सबले खुशी के मौका हे कि अवइया बछर ले सबो लइका जेन तुंहर आही, वो पहली से पांचवीं तक। पढ़ाबो, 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 लिखबो, जुरियाबो, सकलाबो, मान बढ़ाबो। छत्तीसगढ़ी, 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 मोर चिन्हारी, छत्तीसगढ़ी, मोर चिन्हारी, छत्तीसगढ़ी, तुंहर चिन्हारी, छत्तीसगढ़ी, मैं गोठियाहूँ, छत्तीसगढ़ी, तैं गोठियाबे, छत्तीसगढ़ी, मिलजुल के गोठियाबो, छत्तीसगढ़ी। अरे आ रे आमा बारे बारी, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। अरे आमा बारे बारी, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ ही मुख सिंगारी, छत्तीसगढ़िया के चिन्हारी, मैं भाखा हितकारी के। मैं चाहत हौं मोला बचा लव, चिन्हा हरौं महतारी के। मैं हमर संग में सारागांव स्कूल के पूरा स्टाफ मन, जेन मन ह लइका मन ल सुघर ढंग ले स्कूल में शिक्षा देथे, अउ आथे हमर प्रदीप भैया, अउ आज के गोठ बात बहुत सुघर ढंग ले हमर गुरुदेव ह रखिस हे सबके बीच में। अब संगवारी हो, आप देख सकथव हमर जेन छत्तीसगढ़ी भाषा बर यात्रा हे, वो ह अब पहुँच गे हवे सारागांव के बाद आगे हे खरोरा। खरोरा में हे भरत देवांगन शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय, जिहाँ अभी हमर छत्तीसगढ़ी के जेन यात्रा हे, संदेश यात्रा, ओहा हबरत हवे। अब देख सकथव हमर बस ला, अउ जम्मो झन ह हमर संगवारी मन इही बइठे हे, अउ ये देखा हमर बस पहुँचत हे यात्रा के दौरान। भरत देवांगन विद्यालय खरोरा। बस हे वो पहुँच गे भरत देवांगन स्कूल। अब इहाँ के लइका मन संग गोठ बात करबो सुघर। अउ कैंपस तो बहुत बड़का हे संगवारी हो, बड़ा मजेदार हेबे। ये हे भरत देवांगन स्कूल खरोरा। अउ भाई जी हमर स्वागत करिस हे, जोहार। संगवारी हो, हमन हबरे खरोरा स्कूल, भरत देवांगन स्मृति शासकीय विद्यालय हे खरोरा में। माननीय प्रिंसिपल मैडम हमर आगू में बैठे हे। अब हमन जानथन कि आज हमर छत्तीसगढ़ी संदेश यात्रा लेके मैडम के का विचार हे। मैं श्रीमती रजनी बिंद, भरत देवांगन उत्कृष्ट हिंदी एवं अंग्रेजी माध्यम स्कूल खरोरा। आज हमन छत्तीसगढ़ी भाषा के ओकर विस्तार बर हमन छत्तीसगढ़िया हन, तो हमन भी सोचथन कि बच्चा मन जानय, हर जन मन, सभी जन जानय ओके महत्ता के, जेमा हमन निवास करत हन छत्तीसगढ़ी में। और आप मन जो संदेश लेके आए हैं, है ना, उस संदेश ला हम बच्चों, छात्र छात्रा मन ला तक पहुँचाबो। यही मोर संदेश है। मैं भी एला और आगे बढ़ाए के कोशिश करूँ। छत्तीसगढ़ी दिल से स्वागत करबो और जोरदार ताली बजा के स्वागत करबो सब झन। ये मन एक ठन नेक काम में जुड़े हैं और सबके दिल तो छत्तीसगढ़िया ही है, लेकिन कई ठन चीज है, है ना, टेक्निकल हैंड हो जाथे, तेकर सेती सब पढ़े लाग जाथे, है ना। तो सब पढ़थन अपन, इंग्लिश है, हिंदी है, छत्तीसगढ़ी है, संस्कृत है, सब चीज है। तो आज छत्तीसगढ़ी के गोठ बात होही। आज हमन हा पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय ले आपके बीच में एमए छत्तीसगढ़ी डिग्री धर के हबरे हन और हमर जे जुड़ाव है वो भाषा ला बगराए के है कि भाषा शिक्षा में कैसे होवय, लइका मन का ले सोचथे, शिक्षक का सोचथे, ये ला लेके हमन हा आप मन के तीर हबरे हन। देख सकथो, सुग्घर लइका मन संग गोठ बात चलत हे ऋतुराज भैया के। इहाँ जेन विद्यालय परिवार हवे, जेन स्कूल के लइका मन हे, सब्बो झन बढ़िया सकलाए हे, वो सुग्घर ढंग से सुनत हे। अब कुछ लइका मन ह होथे उतलंघा, उसने उतलंघा लइका घलो हे स्कूल में। फिर ऋतुराज साहू जो भैया हे हमर, वो अपन बात ला सब्बो लइका मन के बीच में रखत हे। बोलबो, पढ़ाबो, लिखबो, जुरियाबो, मान बढ़ाबो, पढ़बो, पढ़ाबो। अरे आमा बरे बारी, अरे आमा बरे बारी, मोर चिन्हारी, मोर चिन्हारी। जम्मो झन ला जय जोहार हे और बहुत बहुत धन्यवाद हे। अभी हमन ह आप मन के बीच म छत्तीसगढ़ी भाखा के लिए ये बगराए बर आए हमन। देख सकथो, गजेंद्र वर्मा भैया हमर न्यूज़ बाइट लेवत हे। संगवारी हो, हमर यात्रा जेन हे वो हबर गे हे बहुउद्देशीय विद्या भारती उच्चतर माध्यमिक विद्यालय भैंसा गांव, विकासखंड आरंग म। तो आप देख सकथो, सुग्घर ढंग ले यहाँ के लइका मन संग गोठ बात करही हमर एमए छत्तीसगढ़ी के जतका भी संगी संगवारी मन हे, ओमन ह। अउ मंच भी हे, अउ सुग्घर एक बहुत बड़का कैंपस हरे, कह सकथव, अंगना हे ये स्कूल के। अउ ओती बर हवे जेन हे वो एक सरकारी स्कूल हरे, अउ ये लइका मन एक प्राइवेट स्कूल के लइका हे, सबो झन जेकर मन संग गोठ बात करही। हमर छत्तीसगढ़ी के जेन अभी हमर जेन यात्रा हे वो पहुँचे हे भैंसा गांव स्कूल में, वहाँ गोठ बात होही छत्तीसगढ़ी के प्रति। हमन हा ये बूता करत हन कि पढ़ाई लिखाई में छत्तीसगढ़ी होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। अब बरी हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी। ते गोठियाबे छत्तीसगढ़ी। मैं गोठियाहूँ छत्तीसगढ़ी। तहूँ गोठियाबे छत्तीसगढ़ी। सबो गोठियाबो छत्तीसगढ़ी। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी। मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी। भाषा है, है ना भाई? ओला हमला बिल्कुल निसंकोच होके जो है अपन घर परिवार जहाँ भी है, हमन ला निसंकोच उपयोग करना चाहिए, ठीक है? कोनो भी प्रकार से ओमा संकोच नहीं करना है। राजकीय भाषा है और बहुत सुंदर अभियान चलावत है और आने वाला वर्ष में सरकार से भी ये निवेदन है कि स्कूल स्तर में भी हमर जो राजकीय भाषा है, दर्जा तो मिल गए है। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकथव, जेन हमर आज के छत्तीसगढ़ी संदेशा जेन यात्रा हवे, ओहा अभी पहुँच गे हवे कसडोल। अउ ये कसडोल के रेस्ट हाउस हे, जिहाँ अभी हमर जम्मो संगवारी मन के खाना पाना होही, ओखर बाद इहाँ ले फिर रवानगी हे हमर मन के। ये देख लेथव हमर दुनों छत्तीसगढ़िया संगवारी मन, अउ ये हमर सुग्घर बस। संगवारी हो, रेस्ट हाउस में देखो, हमर सुग्घर अभी के जेवन पानी होवत हे। हिंदी में कहिथव भोजन पानी, हमर छत्तीसगढ़ी में जेवन पानी चलत हे। एदे सुग्घर हमर दीदी बहिनी मन ह बइठ के, भाई मन घलो हे, बैठ के सुघर भोजन करत हे। एकर बाद अगला पड़ाव पड़ही हमर छत्तीसगढ़ी बर तुरतुरिया। अभी तो काय काय साग झेलत हे, मन ही मन जानही। ले भिंडी, आलू, सलाद, दाल, भात संग जमावत हे। अउ मैं ह एकर मन के वीडियो बनाए के चक्कर में खुद खावत नहीं हूँ। देख ले, ओ दे भाई मन ला, माखन तो कुछ भी नहीं करत हे। संगवारी हो, देख सकथव, हमर जेन अभी छत्तीसगढ़ी संदेशा यात्रा हे, ओहा अब हबर चुके हेवे कसडोल रेस्ट हाउस ले कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय, मिनी माता कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय कसडोल में, जिला बलौदाबाजार भाटापारा। अउ हमर जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन ह, अउ संगे संग इहाँ हमन आज लइका मन संग सुग्घर गोठ बात करबो, छत्तीसगढ़ी के भाषा ल लेके गोठ बात, पढ़ाई लिखाई के विषय म। पढ़ाई लिखाई छत्तीसगढ़ी में होवत हे, ये हमर राज्य बर बड़ गरब के बात हे कि हमन अपन माटी के महिमा, माटी के भाषा ला पढ़ सकत हन। तो आप मन के बीच आए के ये मकसद हे कि छत्तीसगढ़ी हा स्कूल मन में होना चाहिए। छत्तीसगढ़ महतारी की, भारत माता की। हमर ये छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ी छात्र संगठन, रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के छत्तीसगढ़ी छात्र संगठन के जो हमर विद्यार्थी मन हे, वहाँ के ग्रेजुएट और पोस्ट ग्रेजुएट विद्यार्थी मन हे, ओमन ह आए हे आप मन संग छत्तीसगढ़ी भाषा गौरव संदेश यात्रा लेके आप मन करा पहुँचे हे। तो हमर कन्याशाला के जतका विद्यार्थी मन हे, ओमन सब ले कहना चाहत हंव कि बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा प्रयास हे। मोर मित्र हे ऋतुराज जो भाई हे, वो ह मोर मित्र हे, तो मोला कहिस कि चलना हे कन्याशाला संग म। वइसे कोई पहिली से योजना नहीं रहिस हे, प्लान नहीं रहिस हे, लेकिन चलना हे तो मैं कहेंव कि अच्छा हे, अच्छा प्रयास करत हव आप मन, तो चले बर मैं बिल्कुल तैयार हंव और बिल्कुल एक कहे म ओकर आज अच्छा लगत हे आप मन के बीच, अच्छा लगत हे आप मन के बीच आके। हमर छोटे बहिनी मन हे इहाँ सब, एमन के बीच आके, बीच में एक दिन अउ आए रहे। और जो छत्तीसगढ़ी जो यात्रा है, रविशंकर विश्वविद्यालय के जो आज जो टीम जो आए हैं छत्तीसगढ़ के संदर्भ में जो बताए बर, ओकर लिए मैं ओला बहुत बहुत बधाई देता हूँ। ऐसे छत्तीसगढ़ी भाषा, हमर गुरतुर भाषा बहुत अच्छा लगथे। मैं एक बार भोपाल गए रहे और भोपाल में 15 दिन रहे, डॉक्टर कन्हैयालाल शर्मा जी के बंगला में रहे मैं, तो मैं छत्तीसगढ़ी में छोट छोट रहे, 5वीं कक्षा पढ़त रहे, तो छत्तीसगढ़ी भाषा में हम बात करन, तो वो सर बोले, "छत्तीसगढ़ी भाषा का मतलब का होथे?" अभी तक आए बोले, मैं एती आ बोले, एती आए के मतलब का होथे कि इधर आ। तो ऐसे छत्तीसगढ़ी भाषा बहुत अपन शब्द में समझाए ओला, और समझाए के बाद में छत्तीसगढ़ी की भाषा में जानिस, तो ओला बहुत आनंद लगिस। मतलब ये छत्तीसगढ़ी भाषा में कितना आनंद है, कितना खुशहाल है, कितना मिठास भाषा है। ये बस हमर कसडोल ले निकलत हे बलौदाबाजार बर। सुघर देख सकत हव आप मन, जम्मो झन बैठे हे, मोला छोड़ छाड़ के जावत हे। आखिर में संगवारी हो, हमन पहुंच गेन हमर आज टूर के जेन आखिरी पड़ाव कह सकत हव एक तरह ले, बलार डैम, जेन ह कसडोल के जतमई घलो कह सकत हव एला। बहुत सुघर हे अउ नीचे ले भी आप ला व्यू के दर्शन कराबो, बढ़िया सुघर, हमर संग बने रहिए। ए बलार डैम, ऊपर ले पानी बहुत तेज गिरत हवे एकदम, अकरकहा पानी कस। अउ ए जम्मो एमए छत्तीसगढ़ी के लइका मन ह बलार डैम के आगू में झपाए बर गे हे, देख सकत हव आप मन ह। मैं नहीं झपावत हूँ। अंजनी बहिनी नहीं झपा दूंगी, ये देवत अपन सफाई देवत हे। अउ ये मन ला देख ले, दीपमाला दीदी अब पूरे उड़ाए कस हो गई। संगवारी हो, ये हमर यात्रा ह हबर गे हे। अउ अब हमर ऋतुराज भैया ह आज के हमर जेन यात्रा हे ओला समाप्ति के घोषणा करही अउ अपन बात रखही कि आज के यात्रा से का समाज में प्रभाव आही। आज जेन हमन ह यात्रा रखेन, बहुत सुखद अउ बहुत अनुभव यात्रा रहिस। हमन स्कूल के बीच हबरेन कि छत्तीसगढ़ी में लइका मन पढ़ना चाहत हे, गुरुजी पढ़ाना चाहत हे, ये अनुभव ला साझा करत हुए हमन ह यहाँ ले निकल के सारागांव, खौरा के स्कूल, कनकी के स्कूल, भैंसा के स्कूल, कसडोल, ओकर बाद में जेन आखिरी पड़ाव में हे, वो सिरपुर करत हुए हमन वापस हबरे हन। और ये जेन छत्तीसगढ़ी बगराए के, छत्तीसगढ़ी के जेन संदेशा यात्रा हे, सरलग चलही। और हमर जेन भाषा हे, ओला हाट बाजार से लेकर गाँव गंवई से लेकर जोड़त हुए ये संगठन बूता करही। और ये जेन यात्रा हे, ये राजनांदगांव डोंगरगढ़ के डहार निकलही। और हमन भी चाहत हन कि जेन छत्तीसगढ़ी हे, अपन साख बर जूझत हे, ओला असली एक मान सम्मान मिले, शिक्षा म छत्तीसगढ़ी होवय, राजकाज म छत्तीसगढ़ी होवय, संग में रोजगार म छत्तीसगढ़ी होवय। जय जोहार। जय जोहार।